बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। नाज़रीन, इमरान खान की सियासी राब्ता मुहिम बुरी तरह नाकाम हुई है और इस नाकामी के बाद उसने फ़ौज से दोबारा राब्ता किया और पैगाम भेजा है कि मुझे बाहर जाने दे दो, तो मैं ये सारी मुहिम जो है अपनी जो फसाद इसने लगाया हुआ है उसके बारे में ये कह रहा है कि मैं ये बंद कर दूँगा। पता नहीं ये उसकी चाल है या वाकई वो दिल हार कर दिल छोड़ गया है और अब मुल्क से बाहर जाना चाहता है। तो यहाँ तक नाकामी हुई है कि जमात इस्लामी ने भी इसको इसकी मर्ज़ी का जवाब नहीं दिया, जो अब तक इसकी इत्तेहादी जमात समझी जाती रही है। और किसी न किसी हद तक जमात इस्लामी का इत्तेहाद इमरान खान से अब भी है, लेकिन जिस तरह की मदद वो चाहता था जमात ने उससे इनकार कर दिया है। बाकी राब्ते भी नाकाम हुए हैं और इसमें परवेज़ इलाही है, असद उमर है और दूसरे कुछ लोग हैं, लेकिन इन्होंने इमरान खान को अपनी रिपोर्ट दे दी है कि ये राब्ते किसी काम की नहीं है और हम इससे ज़्यादा कुछ नहीं कर सकते जो हमने अब तक किया है, और जो किया है मैं उसका जिक्र करूँगा। दूसरा ये है कि साथ ही जनरल फैज़ रिटायर्ड, गफूरा और मलिक रियाज सरगर्म हो गए हैं और उन्होंने कुछ दीगर उलमा को भी मुतहर्रिक किया है कि इमरान खान को कम से कम फेस सेविंग का रास्ता निकाल कर दो। ज़ाहिर मलिक रियाज का मसला समझ में आता है कि उसने 50 अरब रुपए सरकारी ख़जाने से हड़प किए हुए हैं, तो वो उससे ख़तरा है कि उससे अगर इमरान खान आउट होता है, जो कि उसने आउट हो ही जाना है, तो ये 50 अरब रुपए मुझे वापस देने पड़ेंगे। उसकी अपनी जान पर बनी हुई है। फैज़ जो है वो एक बिच्छू की तरह है जो डंक मारे जा रहा है। अब आपने ताज़ा रिपोर्ट भी देख ली कि किस तरह उसने नादरा, इमरान खान के हुक्म पर नादरा से रिकॉर्ड निकलवाया जनरल आसिम मुनीर का और उसमें टेम्परिंग करके सऊदी अरब को भिजवाया कि ये तो शिया है, और ताकि सऊदी अरब इसके ख़िलाफ़ हो जाए। और तीसरी डेवलपमेंट जो हुई है वो ये हुई है कि नवाज़ शरीफ साहब 11 अप्रैल को सऊदी अरब जा रहे हैं और सऊदी अरब ने उन्हें शाही मेहमान के तौर पर दावत दी है और इसकी एक तैयारा, खुसूसी तैयारा सऊदी हुकूमत का लंदन जाएगा जो नवाज़ शरीफ साहब को लेकर आएगा। और मरीम नवाज़ साहबा शायद 11 को या 11 से भी एक दो दिन पहले वो सऊदी अरब पहुँच जाएंगी, वो भी शाही मेहमान होंगी। और इसके अलावा वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ भी में जाएंगे। ये जो अदालती बुहरान है इसके मुतल्लिक़ भी ख़बर यह है कि जो बड़ा खड़पैंच है उसने राब्ता किया है फ़ौज से, और राब्ता करके इमरान खान ने भी राब्ता किया है लेकिन उसकी राब्ते की कोशिश नाकाम हुई है। लेकिन ये जो खड़पैंच साहब है इनका राब्ता कामयाब हुआ है। कामयाब से मुराद ये है कि जवाब मिला है। तो जवाब क्या मिला है वो है नहीं में। इसने मदद मांगी थी कि हुकूमत को आप रेफरेंस दायर करने से रोके, मैं फुल बेंच बनाने के लिए तैयार हूँ। लेकिन ये फुल बेंच नहीं बनाएगा, इसलिए कि फुल बेंच में 2 आदमी जो हैं, तो एजाजुल हसन और मुनीब अख्तर, इनको निकालने का मुतालबा किया गया है कि इनके साथ फुल बेंच भी कबूल नहीं। तो ये एक अलग इशू है। तो फ़ौज ने कहा है कि ना तो हमारे कहने पर हुकूमत रेफरेंस दायर कर रही है और ना हम हुकूमत से कहेंगे कि वो रेफरेंस दायर करने का फ़ैसला वापस ले। अब ये बात भी क्लियर है कि अगर रेफरेंस दायर होता है तो बिंदियाल साहब जो हैं वो इस जुडिशल कमीशन के हेड के तौर पर काम नहीं करेंगे, क्योंकि ये एक ज़ाब्ता है कि जिस जज के ख़िलाफ़ रेफरेंस दायर हो, अगर वो जुडिशल कमीशन का मेंबर है तो वो उसकी मेंबरी ख़त्म हो जाएगी। ये अब इसमें एक बिंदियाल साहब को बहुत ज़्यादा फंदा अपनी गर्दन के गिर्द सख्त होता हुआ नज़र आ रहा है। नाज़रीन, राब्तों की कहानी ये है कि 2 दिन पहले इमरान खान ने ड्यूटी लगाई परवेज़ इलाही की, असद उमर की, एजाज चौधरी की, एक दो इसी तरह के लोगों की, कि सियासी जमातों से राब्ता कायम करो ताकि हमें कुछ फेस सेविंग मिले, कुछ रहम की अपील हो, कुछ हालात में नरमी की हो। तो इन लोगों ने फिर राब्ते किया कि ये जिसको पंजाबी में कहता है ना मगरों लाने वाला काम किया है। मसलन इन्होंने राब्ता किया ताहरुल कादरी से, और राब्ता किया MQM से, और राब्ता किया है वो जो एक JUP का एक स्प्लिंटर ग्रुप है जमात अहले सुन्नत के नाम से, पता नहीं उसके नाम भी मुझे याद नहीं, 1 मैन काउंसिल है वो हामिद रज़ा फैसलाबाद वाला, उससे। ये दोनों आदमी तो पहले ही इसके साथ हैं और ताहरुल कादरी तो शुरू दिन से इनके साथ है। आपने वो मिर्ज़ा मसरूर अहमद का खिताब सुना होगा जिसमें उन्होंने कहा है कि पाकिस्तान में मौलवी इतने ताकतवर हैं कि इमरान खान और ताहरुल कादरी भी कुछ ज़्यादा अच्छा काम नहीं कर सकते। यानी इन दोनों से जो उम्मीदें हैं वो इसलिए पूरी नहीं हो सकती कि मौलवी सरगर्म है, हालांकि इस वक्त पाकिस्तान की सियासत में मौलवी सरगर्म नहीं है। बहरहाल इससे एक चीज़ वाज़ेह होती है
کہ طاہر القادری اور عمران خان دونوں مرزا مسرور احمد کے آدمی ہیں، یہ دونوں بے ایمان آدمی ہیں، دونوں یعنی پاکستان کے وجود کے خلاف ہے۔ طاہر القادری کا لالچ یہ ہے کہ اگر پاکستان ختم ہوتا ہے تو وہ سمجھتا ہے کہ پھر بمبئی سے دلی تک میرے جو مرید بیٹھے ہوئے ہیں وہاں سے بھی مجھے کھلم کھلا مال، زیادہ مال آئے گا۔ اب اس سے پوچھو کہ 70 سال تمہاری عمر ہونے والی ہے، ہو گئی ہے بلکہ طاہر القادری سے، اس نے کتنی دولت اکٹھی کرنی ہے، راک فیلر سے زیادہ یہ اس نے دولت کینیڈا میں اکٹھی کر لی ہے۔ خیر یہ تو بیچ میں ایک بات آ گئی۔ تو یہ طاہر القادری اور عمران خان دونوں مرزا مسرور احمد کے آدمی ہیں، اور جو ان کی حمایت کر رہے ہیں وہ کن کے آدمی ہیں؟ تو انہوں نے رابطہ کیا، یہ رابطے تو بے معنی تھے، ایم کیو ایم سے بھی رابطہ کیا، ایم کیو ایم نے ان کی بات سنی لیکن ان کی مطالبات کی تائید کرنے سے انکار کر دیا۔ سب سے زیادہ ان کو امید تھی جماعت اسلامی سے، لیکن جماعت اسلامی نے ان کے اس مطالبے کی حمایت کرنے سے انکار کر دیا ہے کہ الیکشن صوبائی اسمبلیوں کے پہلے کرائے جائیں، قومی اسمبلی کے بعد میں کرائے جائیں۔ جماعت اسلامی نے صاف کہہ دیا اس مذاکرات میں کہ ہم تو صوبائی اور قومی انتخابات ایک ہی تاریخ میں رکھنے کے حامی ہیں۔ اب جماعت اسلامی کا مسئلہ یہ ہے کہ یہ جو فیصلہ کیا ہے یہ جماعت کی شورا کے اندر ایک اتفاق رائے پایا گیا ہے کہ اس بحران میں ہمیں کیا کردار ادا کرنا ہے، ورنہ سراج الحق صاحب کا بس چلتا تو وہ عمران خان کے ہر مطالبے کو خود اپنا مطالبہ لے کر سڑکوں پر نکل آتے، لیکن وہ شورا کی وجہ سے مجبور ہو گئے۔ اور یہ سراج الحق صاحب وہی ہیں جنہوں نے پاناما کیس میں بڑا افسوسناک کردار ادا کیا تھا۔ اب یہ نہیں ہے کہ اگر یہ پاناما کیس میں یہ کردار جماعت اسلامی ادا نہ کرتی تو پاناما کیس کا فیصلہ نواز شریف کے حق میں ہونا تھا، نہیں، وہ تو فیصلہ طے تھا کہ نواز شریف کے خلاف ہی ہونا۔ ساری چیزیں باجوہ نے کھول کھول کر بتا دی ہیں، وہ ساری باتیں جو نواز شریف صاحب کہتے تھے تو انہیں تانا دیا جاتا تھا کہ یہ الزام لگا رہے ہیں، یہ اداروں پر الزام لگا رہے ہیں، یہ پتہ نہیں عدالت کی توہین کر رہے ہیں۔ اب وہ ساری باتیں، بلکہ ان سے کچھ بڑھ چڑھ کر باتیں بھی باجوہ خود اپنے انٹرویوز میں کھول رہا ہے کہ سازش کس طرح ہوئی تھی اور کیوں ہوئی تھی، اور کس طرح کس کو اعلیٰ کار بنایا گیا، کس کو استعمال کیا گیا۔ ثاقب نثار کا کردار بھی سامنے آ رہا ہے، یہ کھوسے کا کردار بھی سامنے آ رہا ہے، بندیال کا کردار بھی سامنے آ رہا ہے۔ تو جماعت اسلامی اگر حمایت نہ کرتی تو فیصلہ تو یہی ہونا تھا، لیکن جماعت اسلامی نے ایک غلط فیصلے کی، حالانکہ جماعت اسلامی کو پوری طرح پتہ تھا کہ سازش کیا ہے۔ یہ سازش ہے، پاناما کیس سی پیک کے خلاف سازش ہے، پاکستان کے خلاف سازش ہے، یہودیوں کے اور قادیانیوں کے ایجنٹوں جنرل باجوہ اور جنرل فیض اور غفورہ، ان لوگوں نے مل کر پاکستان کے خلاف ایک سازش کی ہے۔ تو ہمیں اس کا ساتھ نہیں دینا چاہیے، لیکن اس کا ساتھ دیا۔ ہر پارٹی کی مرضی ہے وہ کس پارٹی کی مخالفت میں جاتی ہے یا کسی پارٹی کی حمایت میں جاتی ہے، کسی سے اتحاد کرتی ہے، کسی سے نہیں کرتی، یہ بالکل اس کا سول رائٹ ہے، اسے کرنا چاہیے اپنی مرضی کے مطابق۔ لیکن جانتے بوجھتے ہوئے یہودی قادیانی سازش کا اعلی کار یہ سراج الحق صاحب بنے، اور عمران خان سے بڑھ کر انہوں نے تقریریں کی نواز شریف کے خلاف۔ تو اب جماعت اسلامی کے اندر ایک تحریک ہے کہ ہمیں غیر جمہوری قوتوں کا مزید اعلیٰ کار نہیں بننا چاہیے، کیونکہ میاں طفیل محمد کے دور کے بعد سے جماعت اسلامی مسلسل اعلیٰ کار ہی بنی رہی ہے غیر جمہوری قوتوں کی۔ تو اب اس کے اندر کیونکہ ایک جماعت اسلامی کا ایک بڑا گروپ ہے جس کو کچھ لوگ کراچی گروپ کہتے ہیں، گروپ سے مراد یہ نہیں کہ ان کا کوئی دھڑا ہے اور اس دھڑے کا کوئی لیڈر ہے، بلکہ ایک سوچ ہے۔ وہ سوچ یہ ہے کہ ہمیں پاکستان کے سیاست میں اپنے فیصلے خود کرنے چاہیے، جمہوریت کے اصولوں کے مطابق، اپنی پارٹی کے منشور کے مطابق، فوجیوں کا اعلی کار نہیں بننا چاہیے۔ تو یہ سوچ ممکن ہے کہ یہ غالب آ جائے، اگرچہ پنجاب میں جماعت اسلامی کی قیادت پر بہت سارے ایسے لوگ اب بھی بیٹھے ہیں جو اعلی کار ہیں۔ تو خیر یہ رابطے ناکام ہوئے ہیں۔ ان رابطوں کی جو ارجنسی عمران خان نے جس طرح بلا کر ان کو ایک وہ افراتفری کے عالم میں انہیں آرڈر دیا کہ رابطے کرو، ساتھ ملاؤ، مدد حاصل کرو، یہ کرو وہ کرو، اس سے اندازہ ہوتا تھا کہ عمران خان کتنا ڈیسپریٹ ہو گیا ہے۔ تو جب کل شام کو یہ رپورٹ، پرسوں شام کو یہ رپورٹ عمران خان کو دے دی گئی کہ ہمارے ہاتھ پلے کچھ نہیں ہے، اور کوئی جماعت اسلامی ایک واحد امید تھی کہ واحد امید سے مراد ہے کہ اگر جماعت اسلامی اس کے مطالبات کی حمایت کر دیتی تو یہ پھر کہا جا سکتا تھا نا کہ دو سیاسی جماعتوں کا یہ مطالبہ ہے کہ الیکشن صوبائی اسمبلی کے کرا دیے جائیں۔ وہ ناکامی ہوئی تو ڈیسپریشن میں اضافہ ہوا۔ اس کے بعد پھر اس نے عمران خان نے فوج سے دوبارہ رابطہ کیا، لیکن وہاں سے بدستور جواب آ گیا کہ جناب کوئی رابطہ مت کریں، ہم کسی سیاستدان سے نہیں ملیں گے، صرف عمران خان سے نہیں،
غیر حکومتی کسی بھی شخصیت سے ہم نہیں ملیں گے. حکومت کی شخصیات سے جو رابطہ ہوتا ہے فوج کا وہ ظاہر وہ ضرورت کے مطابق ہوتا ہے کہ وزیر دفاع سے رابطہ، وزیر اعظم سے تو خیر رہتا ہی ہے، وزیر دفاع سے رابطہ یا وزیر داخلہ سے رابطہ، ان لوگوں کے علاوہ اگر کوئی ملنا چاہے سیاستدان سیاسی حیثیت میں، چاہے وہ حکمران جماعت کا ہی کیوں نہ ہو، اس سے ملاقات نہیں کی جائے گی. یعنی اگر خواجہ آصف یا شاد خاقان عباسی جس ملتے ہیں فوج سے تو وہ نہیں ملے گی. صرف حکومت کے ان رہنماؤں سے جن سے رابطہ آئین کا، قانون کا اور گورننس کا تقاضا ہوتا ہے، اس سے فوج کی قیادت ملے گی، باقی کسی سے نہیں ملے گی. تو یہ ایک دو ٹوک جواب تھا، جس کے بعد عمران خان مایوس ہوا اور اس نے پھر انٹرویو میں یہ کہہ دیا کہ ہم تو حکومت سے مذاکرات نہیں کریں گے. یہ پھر ایک یو ٹرن لے لیا اور کہا کہ حکومت سے مذاکرات تو کریں گے لیکن میں نہیں کروں گا، میری پارٹی کے لوگ کریں گے. میں کس سے مذاکرات کروں گا؟ میں فوج سے کروں گا، میں فوج سے مذاکرات کرنا چاہتا ہوں. یعنی وہی اس کی سوئی اڑی ہوئی ہے کہ فوج سے مذاکرات تم کس بات کی کرو گے؟ کیا الیکشن کا اعلان فوج نے کرنا ہے؟ اس کے لاشعور میں وہ چیز بیٹھی ہوئی ہے کہ جس طرح وہ بجو باجوہ اور فیض ملا کرتے تھے اس سے اور اس کی ہر حکم کی تعمیل کیا کرتے تھے، تو فوج کی جو موجودہ قیادت ہے اس سے بھی اس کو اسی طرح کی لاشعوری امیدیں. اس آدمی کی ذہنی کیفیت جو ہے چونکہ ڈاوا ڈول ہے، اس لیے اسے یہ سمجھ میں نہیں آ رہی. یہ بات جو دنیا میں ہر آدمی کو سمجھ میں آ گئی ہے کہ فوج اب کسی سیاستدان سے مل کر سیاسی مینوورنگ نہیں کرے گی. اس وقت جس چیز کو بنیاد بنا کر فوج پر الزام لگایا جا رہا ہے کہ وہ پی ڈی ایم کی حمایت کر رہی ہے، وہ بنیاد صرف اتنی ہے کہ اس نے کہا ہے کہ ہم حکومت کے آئینی احکامات ماننے کے پابند ہیں. یعنی اگر حکومت کہتی ہے کہ فلاں جگہ رینجر بھیج دو تو ہم بھیج دیں گے. یعنی فوج خود سے رینجر نہیں بھیجے گی کسی بھی جگہ جب تک اسے حکومت کی طرف سے، وزیر داخلہ کی طرف سے یا کسی اور متعلقہ مجاز اتھارٹی کی طرف سے یہ آرڈر نہیں آ جاتا کہ ہمیں فلاں جگہ رینجر کی ضرورت ہے، وہ نہیں بھیجیں گے. اور دوسرا یہ ہے کہ اگر حکومت کہتی ہے کہ ہم الیکشن کرا دیں گے تو فوج الیکشن میں مدد دینے کے لیے تیار ہے. اور اگر حکومت کہتی ہے کہ ہم الیکشن نہیں کرائیں گے تو فوج کیا کرے گی؟ فوج اس میں بھی کوئی مداخلت نہیں کرے گی. تو اس بات کو بنیاد بنا کر یہ الزام اب تیزی سے لگایا جا رہا ہے اور بیرون ملک برطانیہ میں خاص طور پر، کیونکہ سب سے زیادہ گڑھ جو ان کا پی ٹی آئی کا وہ برطانیہ ہے، سب سے زیادہ قادیانی یہی ہے. میں پھر چیلنج کرتا ہوں، مجھے لندن میں، اسکاٹ لینڈ میں ہمارے بھی کچھ عزیز ہیں، دوست واقف ہیں، وہ بتاتے ہیں کہ پی ٹی آئی کے جلسے جلوسوں اور اجتماعات میں جو شرکت کرتے ہیں پاکستانی، ان میں 90% قادیانی ہوتے ہیں، 90%. اور اس کے علاوہ گوھر شاہی فتنہ. ضمن میں بتا دوں کہ یہ گوھر شاہی شیطان نے چند دن پہلے ایک ویڈیو جاری کی ہے اپنی، اس میں اس نے الٹیمیٹم دیا ہے جنرل عاصم نصیر صاحب کو کہ وہ 11 اپریل تک عمران خان کے مطالبات کو مان لے، ورنہ میں اسے جنرل عاصم نصیر کو الٹا ٹانگ دوں گا. اب اس کی اوقات کیا ہے؟ اس کی اوقات یہ ہے کہ یہ پاکستان آ نہیں سکتا، یہاں آئے گا تو اسے پتہ نہیں کون کون سے مقدمات کا سامنا ہے، جس میں سے اس کی سزائے موت ہے، کیونکہ یہ نبوت کا دعویٰ کرتا ہے، توہین اسلام کرتا ہے. اور اسی وقت نے کہا تھا کہ خانہ کعبہ کو ڈھا دیا جائے کیونکہ یہ لوٹ مار کا ذریعہ ہے. تو ایسے آدمی عمران خان کے پشت پر ہے. اس کے دعوے کی کوئی بنیاد نہیں ہے، یہ کچھ نہیں کر سکتا. کسی جنرل عاصم نصیر تو بڑی دور کی بات ہے، یہ کسی عام افسر کو بھی، کسی عام فوجی کو، کسی عام سپاہی کو بھی نہیں ٹانگ سکتا. لیکن اس کی دھمکی کا مطلب یہ ضرور نکلتا ہے کہ یہ پاکستان کے خلاف ان کا دلی بغض کس حد تک گرا ہوا ہے، کس طرح کی بکواس ان لوگوں کے منہ سے نکلتی ہے. مرزا مسرور ہو گیا، یہ گوھر شاہی ہو گیا، اور اس کا جو چیلا ہے پاکستان میں عوریہ مقبول جان، وہ ہو گیا. ان کی زبان سنیں، بکواس سنیں. اور ناظرین، اسی بکواس سے یاد آیا کہ یہ ایک یوٹیوب چینل ہے حقیقت ٹی وی کے نام سے، آپ کو علم ہوگا، آپ کے علم میں ہوگا کہ یہ مسلسل 10 مہینے سے پاکستان کے خلاف ایک کمپین چلا رہا ہے. ہر پروگرام میں پاکستان کے خلاف بکواس، پاکستانی فوج کے خلاف بکواس. صرف بکواس ہی نہیں بلکہ پاکستان توڑنے کی دھمکیاں، پاکستان برباد ہو جائے گا، پاکستان تباہ ہو جائے گا، نیست و نابود ہو جائے گا، خانہ جنگی ہوگی، انارکی ہوگی، یہ ہوگا وہ ہوگا. تو اس حقیقت ٹی وی کے بارے میں پتہ چلا ہے کہ اسے غفورہ چلا رہا ہے، غفورہ چلا رہا ہے. اور عسکری قیادت کے علم میں ہے کہ غفورہ، جس نے چند مہینے پہلے اپنی لائن سوئچ کرنے کا اعلان کیا تھا اور جا کر ملا تھا اور کہا تھا میں تو آپ کے ساتھ ہوں، میرا تو فیض سے کوئی تعلق نہیں ہے، میرا عمران خان سے بھی کوئی تعلق نہیں ہے، یقین دلایا تھا اپنی وفاداری کا ادارے کے ساتھ اور پاکستان کے ساتھ. لیکن اس کے باوجود یہ شر انگیزیاں کر رہا ہے. تو اب غفورے کے جو سارے معاملات ہیں وہ ظاہر ہے ان کے نوٹس میں ہیں، لیکن اس میں بات یہ ہے کہ بہت ساری چیزیں ہیں، پیچیدگیاں ہیں جن کو
मज़ीद बढ़ाने की बजाय मौजूदा अस्करी क़यादत उनको बेहतर हल करने की कोशिश कर रही है, सबूत करने की कोशिश कर रही है। तो इसलिए इसके ख़िलाफ़ कार्रवाई अभी तक नहीं हुई, लेकिन ये कार्रवाई होगी और जनरल फैज़ के ख़िलाफ़ सख्त किस्म की कार्रवाई का फ़ैसला कर लिया गया है। ख़ास तौर पर नादरा के मामला लीक हुआ है कि किस तरह फैज़ के अफसर ने जनरल आसिम मुनीर को शिया डिक्लेयर करके सऊदी अरब से फासला पैदा करने की कोशिश की। ज़ाहिर है ये कोशिश जो थी ये एक आदमी के ख़िलाफ़ नहीं थी, ये मुल्क के ख़िलाफ़ थी और ये फ़ौज के ख़िलाफ़ थी। तो अब ये जो फैज़ है, अब इसकी शामत हकीकी मानों में आई है। वैसे तो इसकी शामत माल चल रही है, पहले ISI से बाहर हुआ, फिर आर्मी चीफ की दौड़ से बाहर हुआ, फिर ये अपनी नौकरी भी न बचा सका और अपनी सीट भी न बचा सका। पहले इसे तबादले हुए, फिर इसको इस्तीफ़ा देना पड़ गया। ये नाकामियों की दास्तान है, लेकिन ये इसका जो हशर नशर होना है वो अब शुरू होना है, क्योंकि अब इसके ख़िलाफ़ काफ़ी सबूत इकट्ठे हो गए हैं। तो नाज़रीन, दूसरी तरफ बिंदियाल साहब ने के बारे में ये इतला है कि उन्होंने राब्ता करके मदद मांगी है कि रेफरेंस से बचाओ। वो मैंने बता दिया कि वो इसको इनकार हो गया है कि हम मुदाखलत नहीं कर रहे, हम इस तरह के कैसे हम हुकूमत से कह दें कि वो आपके ख़िलाफ़ रेफरेंस दायर न करें। और अब सारी नज़रें हुकूमत पर हैं कि वो कब रेफरेंस दायर करती है। रेफरेंस दायर होना है, 3 जजों के ख़िलाफ़ दायर होना है और इसकी जो फुल कोर्ट बनाने की पेशकश थी वो भी मुस्तरद कर दी गई है, क्योंकि इसे कह दिया गया है कि फुल कोर्ट से मुराद 15 जज नहीं है, फुल कोर्ट से मुराद 13 जज हैं, क्योंकि ये 2 जज जो हैं इन्होंने ख़ुद को उस बेंच से अलहदा करके अपना जहन वाज़े कर दिया था। तो इन 2 जजों का ही तो फसाद है जो पैदा किया हुआ है। तो इन जजों को फुल कोर्ट में नहीं रखा जाएगा। बिंदियाल की ज़िद है कि नहीं, ये इनके समेत ही फुल कोर्ट बेंच बनाया जाए। अगरचे इन 2 जजों को रख लिया जाए तब भी बिंदियाल को कोई फ़ायदा नहीं है, क्योंकि अब ये हकीकत साबित हो चुकी है जिसका बहुत ज़्यादा तवक्को नहीं थी। कुछ तवक्को थी लेकिन बहुत ज़्यादा नहीं थी। वो ये कि अब 9 जज खुलकर आइन की पासदारी पर अड़ गए हैं और बिंदियाल साहब को उन्होंने अंगूठा दिखा दिया है कि हम आइन को पामाल करने में हिस्सेदार नहीं बनेंगे। और वो 9 जज जो हैं वो सीधे मुँह बिंदियाल से बात करने के लिए भी तैयार नहीं है। तो पीछे 6 जज रहते हैं। तो ये 6 के 6 यकीन से नहीं कहा जा सकता कि बिंदियाल के साथ है। 4 तो पक्के बिंदियाल के साथ हैं, 3 और चौथा खुद बिंदियाल, और 2 जो हैं उनके बारे में ये कहा जा रहा है कि वो स्विच ओवर भी कर सकते हैं इधर, यानी आइन के हामियों के साथ भी मिल सकते हैं। अब इमरान खान ने एक और चाल चली कि वकीलों से कहा कि वो निकल आएँ। अच्छा, अब ये मसला है कि पाकिस्तान में जो वकीलों की माजी में तहरीकें चली हैं, अयूब खां के ज़माने में और फिर भुट्टो के ज़माने में और फिर इफ्तिखार चौधरी मुशर्रफ वाली केस में, तो उस वक्त वकीलों की कभी तो 100% और कभी 90% अक्सरियत एक साथ थी। यानी वकील बतौर बरादरी आइन जमहूरियत के साथ खड़े थे और इफ्तिखार चौधरी की तहरीक में तो तकरीबन 100% वकील जो थे वो मुशर्रफ के ख़िलाफ़ थे। इस वक्त सूरत हाल ये है कि पाकिस्तान की सबसे बड़ी जो बार की तंजीम है पाकिस्तान बार, वो आइन के साथ है। सुप्रीम कोर्ट बार जो है और लाहौर हाई कोर्ट बार जो है, उनके ओहदेदार जो हैं वो आइन के ख़िलाफ़ हैं, वो इमरान खान के साथ हैं। इस्लामाबाद हाई कोर्ट बार और कराची हाई कोर्ट बार ये जो हैं ये खुलकर पाकिस्तान बार काउंसिल के साथ हैं। तो वकीलों की अक्सरियत जो है वो आइन के साथ है और ये लोग अगरचे इनकी तादाद बहुत कम नहीं है, काफ़ी ज़्यादा तादाद है, लेकिन ये मजमूई तौर पर अक्सरियत से नीचे हैं। अक्सरियत उनके पास है जो आइन के साथ है, प्रो कॉन्स्टिट्यूशन है, प्रो पाकिस्तान। मैं तो कहता हूँ, मैं तो साफ बात करता हूँ कि इस वक्त जो लोग इमरान खान का साथ दे रहे हैं, चाहे वो कोई वकील है, चाहे वो कोई मौलवी है, चाहे वो कोई TV एंकर है, चाहे कोई है, जो भी किसी ज़िम्मेदार पोजीशन पर बैठा है और उसके पास शऊर है, वो अगर इमरान खान की हिमायत कर रहा है तो उसका दूसरा मतलब ये है कि वो एंटी पाकिस्तान है, वो पाकिस्तान का वजूद ख़त्म करना चाहता है। एक आम दुकानदार, एक आम शहरी, एक मुलाजम मुलाज़म अगर वो इमरान खान के साथ है तो हम कह सकते हैं कि उसे भी गलत फहमी है। वो उसके ख़्याल में इमरान खान अच्छा आदमी है, उसके ख़्याल में इमरान खान मसाइल हल कर देगा। वो इस गलत फहमी की बुनियाद पर इमरान खान का साथ दे रहा है, तो उसके हुब्बुल वतनी पर तो शक की गुंजाइश नहीं है, वो वोटर है। लेकिन जो ऐसी पोजीशन पर बैठे हैं जहाँ उन्हें हालात का इल्म है, वकील पढ़े लिखे होते हैं, TV एंकर मीडिया के लोग पढ़े लिखे होते हैं, इस तरह के लोग अगर इमरान खान की हमायत करते हैं, इनमें से कुछ लोग, तो वो डेफिनेटली एंटी पाकिस्तान है, मिर्ज़ा मसरूर के एजेंट हैं,
गौहर शाही के एजेंट हैं, इसराइल के एजेंट हैं, आरएसएस के एजेंट हैं, जिसका भी एजेंट है या मुश्तरका एजेंट है, क्योंकि ये प्रोजेक्ट जो इमरान खान है ये अब साबित नहीं हो रहा। पहले तो बहुत सारे लोग कहा करते थे कि नहीं यार ऐसा ना इल्ज़ाम लगाओ, इमरान खान बेवकूफ़ है, गधा है, लालची है, साज़िशी है, लेकिन ये इसराइल का एजेंट। लेकिन अब उन्हें भी समझ में आ रही है कि ये एक मुश्तरका प्रोजेक्ट था इसराइल का और राष्ट्रीय स्वयं सेवक संघ का, जिसकी सियासी पार्टी बीजेपी है, कादियानियों का, गौहर शाहियों का, पाकिस्तान की एलीट क्लास का, जो कि पाकिस्तान की दौलत 70 साल से प्लंडर कर रही है और जो दौलत पर काबज़ है, जिसके बड़े बड़े माली मफादात हैं, बल्कि पाकिस्तान की मालियात पर इनकी इजारादारी है और माल कमाने के ज़राए पर भी इनकी इजारादारी है। और फिर मलक रियाज जैसे बिल्डर माफिया के लोग ये जो अब हरकत में आए हैं, तो ये इनकी वजह यही समझ में आती है कि इनके कारोबारी मफादात जो हैं, अब मलक रियाज को सीधा सीधा नज़र आ रहा है कि अगर इमरान खान माइनस होता है तो मुझसे लूटी हुई दौलत का हिसाब हो सकता है। पता नहीं हिसाब होगा या नहीं होगा, इस बारे में कोई दावा नहीं किया जा सकता, क्योंकि मलक रियाज को बहुत ताकतवर लोगों की हिमायत हासिल है। कोई 50 के करीब तो जनरल और ब्रिगेडियर इसके ज़ाती मुलाजम हैं, जिनके बारे में इसने एक मरतबा कहा था कि किसी मेहमान से, कोई मेहमान को बासर मेहमान इसके पास मिलने गया, तो इसने उससे चाय पूछी, तो उसने कहा हाँ चाय पिला दीजिए। तो मलक रियाज ने कहा कि किसके हाथ की चाय पियोगे, लेफ्टिनेंट जनरल के हाथ की, मेजर जनरल के हाथ की या ब्रिगेडियर के हाथ की। यानी वो बता रहा था कि ये सारे लोग जिनको तुम खुदा समझते हो, ये मेरे नौकर हैं, ये मुझसे तनख्वाह लेते हैं और इसने इतनी खेप रखी हुई है। तो खैर मुझे ये नहीं पता कि वो कार्रवाई होगी या नहीं होगी, लेकिन इससे अंदेशा है कि अगर इमरान आउट हुआ तो मेरा हिसाब हो सकता है ख़ास तौर पर, और कुछ नहीं तो वो 50 अरब रुपये तो मुझे वापस देने पड़ेंगे जो मैंने हड़प की है। तो अब आखिर में ये जो इसकी चाल है इमरान खान की, ये जो कह रहा है कि मुझे बाहर जाने, तो मुझे लगता है इसकी चाल है, ये बाहर नहीं जाएगा, ये पाकिस्तान में ही रहेगा, क्योंकि इसने अपना एजेंडा पूरा करने का जो ख्वाब खबत इसके दिमाग में घुस गया है वो निकल नहीं रहा। इसे हालांकि पता चल गया है कि अब इसके हाथ पल्ले कुछ नहीं है, लेकिन लाशोर के तौर पर ना ये वो इसके ख्याल में है कि नहीं कोई ना कोई मौजज़ा होगा, कोई ना कोई चमत्कार होगा, कोई ना कोई ऐसी चीज़ होगी कि मैं फिर से आ जाऊँगा और पाकिस्तान को तबाह करने का, जो ख़त्म करने का एजेंडा है नामुकम्मल, मैं उससे पूरा करूँगा। और नाज़रीन हालत इनकी ये है कि इस ज़माक पार्क जो है वो खुली किस्म की लेटरीन का मंजर पेश कर रहा है, हर तरफ बदबू है, हर तरफ गलाजत है। और वासा के लोग वहाँ गए कि सफाई की जाए, क्योंकि मोहल्ले के लोगों ने शिकायत की थी कि बदबू इतनी है कि अफ्तारी भी नहीं हो सकती, अफ्तारी करते हुए तो बुकाई आती है, इतनी गंदी बदबू हर तरफ फैली हुई है। तो पीटीआई के लोगों ने वासा वालों को भगा दिया। अब अंदाज़ा लगाएं कि ये गंदे लोग गंदगी में रहने के आदी हैं, इनको तो बदबू नहीं आती होगी, लेकिन इन लोगों को जो ज़मान पार्क पूरा मोहल्ला इमरान खान की वजह से बदनाम होकर रह गया। ज़मान पार्क का नाम एक गाली बना दिया गया है, हालांकि ज़मान पार्क में अच्छे खासे अवाम रहते हैं, वो सारी कोई इमरान की फैमिली नहीं रहती। इमरान खान के तो 1-2 घर हैं, बाकी सारी जो आबादी है वो तो उसमें बहुत सारे लोग हैं, अवाम हैं, शरीफ आदमी हैं, हर तरह के लोग हैं। लेकिन इसने पूरे ज़मान पार्क को एक गंदगी के ढेर, जिस तरह धरने के दिनों में पूरा महीना वो जो इस्लामाबाद का वो इलाका था, धरने के बाद बदबू जा नहीं रही थी और तफन फैला हुआ था, बड़ी मुश्किल से 1 महीने के बाद कहीं जाकर उसकी इतनी सफाई हुई, इतनी ज़्यादा वहाँ छिड़के गए लिक्विड और केमिकल, फिर कहीं जाकर वहाँ बदबू और गलाजत ख़त्म हुई। तो वही बदबू और गलाजत अब जो है वो ना सिर्फ ज़मान पार्क में, बल्कि ज़मान पार्क के सामने से जब गाड़ियाँ गुजरती हैं तो लोग गाड़ियों के शीशे बंद करके गुजरते हैं, इतनी ज़्यादा बदबू वहाँ फैली हुई है। और पीटीआई के लोग वहाँ बड़े मज़े से खा भी रहे हैं, पी भी रहे हैं, नाच भी रहे हैं, गा भी रहे हैं, कमाल है। तो नाज़रीन ये अब तक की सूरत हाल का खुलासा है। तो देखिए आज क्या वाक़यात रूनुमा होते हैं। इजाज़त दीजिए, इंशाअल्लाह अगले व्लॉग में फिर मुलाकात होगी, तब तक के लिए खुदा हाफ़िज़।